कलशस्यां के विष्णुमूर्ते समासतः मुलेन तस्तो ब्रह्मा येमाद्रणास्ताक्षं सर्वासवे सप्तद्वीपाक्षराज्येदं निर्वेद सामनिदं पितरुणः केशरिता सर्वे कलशं प्रगायित्रे शान्तिष्टकरीं दायां यजमानस्यां ममान्ते देहस्यां रक्षे कारकास्त्रे समुद्राकरस्त्रीणतां दागङ्गे जमने दिवादाते सरस्वती कलशदेवताभ्यो नमः समर्पयामि आयान्तो यजमानस्य मम देहस्य कारकास्त्रे समुद्राकरस्त्रीणतां जमने जीवादाते सरस्वती सुकाविनिधरे संचरितिं कुरु कलशदेवताभ्यो नमः ध्यानावाहनं षोडशोपचारपूजा समर्पयामि प्रार्थनेमस्तु दक्षतेन कलशोपट्टे कलशदेवताभ्यो नमः तृप्तिरस्तु विश्वामित्रदेवी गायत्री सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टाभयङ्करे सर्वदुःखाहरे महालक्ष्मी नमोस्तुते सिद्धिबुद्धिकरे देवी प्रदायिने मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते आनन्दहरिते देवी आदिशक्ति परमेश्वरी योगराज्ये योगसम्पूर्णे महालक्ष्मी नमोस्तुते सूक्ष्मा रौद्रे महाशक्ति महोदये महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते पद्मासनास्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेश्वरी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते श्वेताम्बरधरे देवी नानाकालभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते महालक्ष्मी सर्वभूतोरं सर्वसिद्धि महामूर्ते राज्यं प्राप्नोति सर्वदा एककाले पठे नित्यं महापापविनाशनं त्रिकाले पठे नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकाले पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी प्रवे नित्यं प्रसन्ना वरदा शुभा नन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते सर्वमध्यस्थापयामि प्रविष्टा
ताभ्यां तन्पात्रे साक्षरजलमासस्य पुष्पावेण तमन्याभ्याल्याधारणानाभ्यां नमस्यामलब्रह्मर्षि देवी गायत्री चित्रः संकल्पं करिष्ये इडतगे परिपट्टे बलतगे कुच्चले बलकार्यमित्तु शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये कृष्णाच्च भगवतो महापुरुषस्य वासुदेवस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमान साध्यब्रह्मणोऽत्तिवरार्ते श्वेतवराहकल्पे वयोस्सवनन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे वृतखण्डे मेरोर्दक्षिणपार्श्वे गौरासदेशे गोकर्णमण्डले परशुरामक्षेत्रे शादीवांशिके बौद्धावतारे अस्मिन् वर्तमाने व्यावहारिके शार्वरी नाम संवत्सरस्य उत्तरायणे श्री महागणाधीश्वराय नमः श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतिवरवरदा सर्वजनं मेषमाने स्वाहा महागणाधीश्वराय नमः श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतिवरवरदा सर्वजनं मेषमाने स्वाहा महागणाधीश्वराय नमः श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतिवरवरदा सर्वजनं मेषमाने स्वाहा महागणाधीश्वराय नमः श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतिवरवरदा सर्वजनं मेषमाने स्वाहा महागणाधीश्वराय नमः नमः भोस्वाहा वायुवे नमः स्वस्वाहा सूर्याय नमः भूर्भुवस्वाहा प्रजापते नमः आवाहितश्री महागणाधीश्वराय नमः अष्टद्रव्य नैवेद्यं निवेदयामि सत्यं वर्तेन प्रचिन्तयामि ओम प्राणाय स्वाहाय स्वाहा महागणाधीश्वराय नमः श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतिवरवरदा सर्वजनं मेषमाने स्वाहा महागणाधीश्वराय नमः श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतिवरवरदा सर्वजनं मेषमाने स्वाहा महागणाधीश्वराय नमः श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतिवरवरदा सर्वजनं मेषमाने स्वाहा महागणाधीश्वराय सर्वजनं मेषमाने स्वाहा महागणाधीश्वराय नमः भूस्वाहा
अग्ने नमः भो स्वाहा वायुविदन्नमों स्वस्वाहा सूर्याय नमः भूर्भुवः स्वस्वाहा प्रजापते नमः श्रुचि चतुर्वेदङ्ग्रे त्वा सुवर्णाद्यमादाय द्वाभ्यां ज्योति महागणाधीश्वराय स्वाहा महागणाधीश्वराय नमः भक्ताभीष्टप्रदाता हिमकृतनियानन्दनो विघ्नहर्ता सिन्धूराङ्गोपजङ्गप्रतुतर जठरक्तचित्राम्बराढ्यः नागास्योदन्तभाषाङ्कुशव्रतकरो मुषिकेन्द्रादरूढो विघ्नेशशक्तियुक्तो दिशद ममस्ता सम्पदं दीर्घमायुः महागणाधीश्वर सुप्रसन्न अभीष्टाबलवरदो भवतो गणकरशेन्द्रगायत्री छन्दः महागणपतिर्देवता श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतिदेवरवरदा सर्वजनं मेषमाने स्वाहा महागणाधीश्वराय नमः श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतिदेवरवरदा सर्वजनं मेषमाने स्वाहा महागणाधीश्वराय नमः श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतिदेवरवरदा सर्वजनं मेषमाने स्वाहा महागणाधीश्वराय नमः श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतिदेवरवरदा सर्वजनं मेषमाने स्वाहा महागणाधीश्वराय नमः श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतिदेवरवरदा सर्वजनं मेषमाने स्वाहा महागणाधीश्वराय नमः श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतिदेवरवरदा सर्वजनं मेषमाने स्वाहा महागणाधीश्वराय नमः श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतिदेवरवरदा सर्वजनं मेषमाने स्वाहा महागणाधीश्वराय नमः भू स्वाहा नमः भू स्वाहा स्वस्वा सूर्याय नमः भूर्भुवः स्वस्वा प्रजापते नमः गणकरजनगायत्री छन्दः महागणपतिर्देवता श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतिदेवरवरदा सर्वजनं मेषमाने स्वाहा महागणाधीश्वराय इदं नमः भूर्भुवः स्वाहा प्रजापते महागणाधीश्वर सुप्रसन्नाभीष्टाबलवरदो भवतु गणकरजनगायत्री छन्दः ಮಂತ್ರೊಳ್ಳೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಹೋಮದ ಪರಿಪೂರ್ಣ ಫಲನಂಗತಿ ಕೊಡಲಾನಗ ಹೋಮದ ಕೇಳಿಗೊಂದು ನಮ್ಮ ಪೂರ್ಣಾಹುತಿ ಕೊಡುಗೆ ಅಗ್ನಿಮಂಟಪಟ ಕೊಡುಕೊಂಡಂತಿನ ಗೋಂಟತಾಗ ಈ ಫಲ ಪುಷ್ಪ ಆದ್ಯ ಪೂರ್ಣಾಹುತಿನೇ ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರ ಸಂತೋಷದ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡುತ್ತದೆ ಭಕ್ತಿ ಶ್ರದ್ಧಾಪೂರ್ವಕವಾದ 38ನೇ ವರ್ಷದ ವಾರ್ಷಿಕೋತ್ಸವದ ಸಮಯ ಹಿಡಿದಮ ಆ ಒಂದು ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನೆ ಪ್ರಾರಂಭ ಮಲ್ಪನಂಚಿನ ಪೂರ್ವಭಾವಿಯಾದ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧೀಕರಣಗ ಬೋಡಾದ ಮಲ್ಪಿನಂಚಿನ ಗಣಪತಿ ದೇವರನ ಹೋಮದ ಸಂಪೂರ್ಣ ಫಲನೆ ಆ ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ಪಾದ ಕುರುಡೋ ಬಣದ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಲ್ತದೆ ಹರಿಮಣಂಚು ಕೊಡ್ತೀವಿ ಗಂಟೆ ಬಡ್ರಿ श्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा तस्मै सवान् प्रयच्छन्ते त एनं पुरस्सवं ते राज्याय
देवसो राजा भवते बहुग्वे बह्वश्वाजे बह्वजाविकाये बहुव्रीह्यवाये बहुमाशतिलाये बहुहिरण्याये बहुअस्तिकाये बहुरासगोरुषाये रयमध्ये पुष्टिमध्ये बहुरायुस्पोषाये राजा आस्तो यो वेदादो स्वर प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परः स महेश्वरः महागणाधीश्वरः सुप्रसन्न अभीष्टाबलवरदो भवतु भक्ताभीष्टप्रदाता हिमगणतनयानन्दनो विघ्नहर्ता सिन्धूराङ्गो भुजङ्ग प्रतुदर जडरुक्तचित्राम्बराढ्यः नागास्योदन्तवाशाङ्कुशवर्धकरो मुषिकेन्द्राद्रूढो विघ्नेश शक्तियुक्तो दिशतमो सदा सम्पदं दीर्घमायुः महागणाधीश्वराय नमः प्रार्थनां समर्पयामि सकलाराधनै स्वर्चितमस्तु सर्वेभ्यो देवेभ्यो नमः प्रार्थनं प्रथमः ಭಕ್ತಿ ಶ್ರದ್ಧಾಪೂರ್ವಕವಾದ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಪರಮಾತ್ಮನ ಈ ಒಂದು ದಿವ್ಯ ಸನ್ನಿಧಾನಡೆ ವರ್ಷಂ ಪ್ರತಿಲಾ ಕೂಡ ಗಣಪತಿ ದೇವರನ ಹೋಮ ಪೂರಕವಾದ ನಮ್ಮ ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನೆಗಳ ಮಾತ ಪ್ರಾರಂಭ ಮಲ್ತೊಂದು ಅನ್ನದಾನ ಕಾರ್ಯಾದಿಗಳ ಮಾತ ಮಲ್ತೊಂದು ಆ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಪರಮಾತ್ಮನ ನಿರಂತರವಾದ ಒಂದು ಸೇವೆ ನಮ್ಮ ಮೂಲ ಮಲ್ತೊಂದಿಲ್ಲ ಅಪಗ ಇನ್ನಿತ್ತ ಈ ಒಂದು ವರ್ಷಡು 38ನೇ ವರ್ಷದ ಆ ಒಂದು ಸೇವೆನೆ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಪರಮಾತ್ಮನ ಸನ್ನಿಧಾನದ ನಮ್ಮ ಅರ್ಪಣೆ ಮಲ್ಪಡು ಪರಪರ ಸಂಕಲ್ಪದ ಇದೆ ಪ್ರಾತಃ ಕಾಲದ ಶುಭ ಸಮಯದ ನಮ್ಮ ವಿಘ್ನ ನಿವಾರಕನಾಂಚನ ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರನ ಹೋಮ ನಿತ್ಯ ಮಲ್ತದೆ ದೇವರಿಗಿದ್ದೆ ವಿಶೇಷವಾದ ಮಹಾಪೂಜೆಯಾದ ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲ ಬಂಡ ಸಂತೋಷಡಿಪುನಂಚಿನ ಸಮಯ ಈ ಸಮಯಡೆ ಗಣಪತಿ ದೇವರನ ಸನ್ನಿಧಾನದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಲ್ತಿನಾಡೆಗೆ ಸಮಸ್ತ ವಿಘ್ನ ವಿಘಾತಿಗಳನ್ನು ಮಾತ ದೇವರ ಪರಿಹಾರ ಮಲ್ಪಾದು ಕೊಡುದು ಕ್ಷೇತ್ರಾಧಿಪತಿ ಆಂಜನ ಸ್ವಾಮಿ ಸೋಮನಾಥ ದೇವರನ್ನು ಕೂಡ ಭಕ್ತಿ ಪೂರಕವಾದ ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಲ್ತೊಂದು ಕ್ಷೇತ್ರದ ಒಂದು ಮತ್ತಿನ ದೈವ ದೇವರನ್ನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಲ್ತದು ಗುರು ಹಿರಿಯಟ್ಲನ್ನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಲ್ತೊಂದು ನಾಗ ದೇವರನ್ನ ಕೈ ಮುಗಿಯೊಂದು ಆರಾಧನೆ ಮಲ್ತಿನಂಚನ ವಿಘ್ನ ನಿವಾರಕನಾಂಚನ ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರೇ ನಮ್ಮ ಅಗ್ನಿಮಂಟಪದ ಕೊರ್ನಂಚನ ಸೇವೆಗಳನ್ನು ಮಾತ ಸಂತೋಷದ ಸ್ವೀಕಾರ ಮಲ್ತದೆ ಗಣಪತಿ ದೇವರನ್ನ ಒಂದು ಆರಾಧನೆ ಮಲ್ತಂಡ ಇಂಚಿನ ಮಾತ ಶುಭ ಫಲಗಳು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುವ ಸಮಸ್ತ ಶುಭ ಫಲನ ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರ ಬತ್ತು ಸೇರ್ನ ಸಮಸ್ತ ಭಗವದ್ಭಕ್ತರುಗಳ ಕೂಡ ಅಕ್ಲಕ್ಲ ಮಲ್ಪುನ ವೃತ್ತಿ ಉದ್ಯೋಗ ವ್ಯಾವಹಾರಿಕ ಕ್ಷೇತ್ರದ ಮಾತ ಉನ್ನತವಾಯಿನ ಸ್ಥಾನಮಾನ ಕೈತುಂಬ ಸಂಪಾದನೆ ಸ್ಥಿರ ಲಕ್ಷ್ಮೀ ಕೀರ್ತಿನ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ಪಾದು ಕುಡಿದು ಆಪನಂಚಿನ ಭಜನ ಸಂಕೀರ್ತನ ಸೇವೆಗಳನ್ನು ಮಾತ ದೇವರ ನಿರ್ವಿಘ್ನ ಪೂರಕವಾದ ನೆರವೇರಿಸಾದು ಕುರಿದು ಅನ್ನದಾನ ಕಾರ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಮಾತ ದೇವರ ನಿರ್ವಿಘ್ನ ಪೂರಕವಾದ ನೆರವೇರಿಸಾದು ಕುರಿದು ಆ ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರನ ಹೋಮದ ಸಂಪೂರ್ಣ ಫಲನ ಸಮಸ್ತ ಭಗವದ್ಭಕ್ತರುಗಳ ಕೂಡ ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ಪಾದು ಕೊರಡು ಪಡೆದ ನಮ್ಮ ಭಕ್ತಿ ಪೂರಕವಾದ ಮಲ್ಪನಂಚಿನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ವರ ಪಂಡ್ಲೆ ಪಂಡ್ಲೆ ಮಾತೆಲ್ಲ ಶ್ರದ್ಧಾಂ ಮೇಧಾಂ ಯಶಃ ಪ್ರಜ್ಞಾಂ ವಿದ್ಯಾಂ ಬುದ್ಧಿಂ ಶ್ರಿಯಂ ಬಲಂ ಆಯುಷ್ಯಂ ತೇಜಃ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಗಣನಾಯಕ ಶ್ರೀ ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರ ವಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಲ್ತದ ಮಾತೆಲ್ಲಾರಿ ಹೋಮ ಪಾಡ್ಲೆ ಪಾಡದ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೆ ಮಹಾಗಣಾಧೀಶ್ವರದ ಪ್ರಸನ್ನಾವೇಷ್ಟ ಫಲವರದೋ ಭವತೋ ಇರೋರು ಫುಲ್ ಹರಿವಣ ಚೂರು ಬರೀ ಆವಡ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತೋಗ ಭಕ್ತಿ ಶ್ರದ್ಧಾ ಪೂರಕವಾದ ಪ್ರಾತಃ ಕಾಲದ ಸೂರ್ಯೋದಯಕ್ಕೆ ಸರಿಯಾದ ನಮೈತೆ ದೀಪ ಪ್ರಜ್ವಲನೆ ನಮ್ಮ ಮಲ್ತೊಂದ ಆ ದೀಪ ಎಂಚ ಪೊತ್ತದು ಪ್ರಕಾಶಮಾನವಾದ ಬೆಳಗೊಂದುಂಡು ಅಂಚನೆ ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನೆ ಸೇವೆಗಳನ್ನು ಮಾತ ದೇವರ ಪುರ್ಲಾತ್ ನೆರವೇರಿಸಾದ ಕುರಿದು ದಾಯಿಗೆಂದು ಬಣ್ಣಗ ಕಲಿಯುಗಡು ದೇವರಿಗೆ ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನೆ ಬಂಡ ಬಹಳ ಇಷ್ಟಗೆ ಅಪಗ ಆ ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನೆ ಸೇವಾದಿಗಳಿನ ಮಾತ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಪರಮಾತ್ಮನ ಸನ್ನಿಧಾನಡೆ 38ನೇ ವರ್ಷದ ಈ ಒಂಜಿ ಸೇವಾ ಸಮಯಡೆ ಅರ್ಪಣೆ ಮಲ್ಪಡು ಪನಪರಂಚನ ಸಂಕಲ್ಪದ ಇದು ನಮ್ಮ ಸಮಸ್ತ ಭಗವದ್ಭಕ್ತರೆಲ್ಲ ಕೂಡ ಕೊರ್ಪನಂಚನ ಸೇವೆನೆ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಪರಮಾತ್ಮ ಸಂತೋಷದ ಸ್ವೀಕಾರ ಮಲ್ತದೆ ಸಾಕಷ್ಟು ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಗಳು ಬರ್ತದೆ ಮೂಲ ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನೆ ಸೇವೆ ಮಾತ ನಡಪಾ ಇರೋಂಡು ಅಪಗ ಬರ್ಪುನಂಚಿನ ಸಮಸ್ತ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಗಳಿಗೆ ಭಜನಾ ಮಂಡಳಿಗಳಿಗೆ ಮಾತ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಪರಮಾತ್ಮನ ಪರಿಪೂರ್ಣವಾದ ಅನುಗ್ರಹ ಪ್ರಾಪ್ತಿ ಮಲ್ಪಾದು ಕೊರುದು
ಸಮಸ್ತೆರ್ಲ ಮಲಪುರಂಚನ ವೃತ್ತಿ ಉದ್ಯೋಗ ವ್ಯಾವಹಾರಿಕ ಕ್ಷೇತ್ರ ಮಾತ ಉನ್ನತವಾಯಿನ ಸ್ಥಾನಮಾನ ಕೈತುಂಬ ಸಂಪಾದನೆ ಸಿಗಲ ಕೀರ್ತಿನ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮಲಪಾದು ಕೊಡುದು ಆ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಪರಮಾತ್ಮನ ಸೇವೆ ಮಲ್ತಿನಾಡೆಗೆ ಮಾತ ಕಷ್ಟ ಕಾರ್ಪಣ್ಯ ಲೋಪ ದೋಷ ಅಡೆತಡೆ ಬಾಧೆಗಳಿನ ಮಾತ ದೇವರ ಪರಿಹಾರ ಮಲ್ಪಾದು ಕೊಡುದು ಆ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಪರಮಾತ್ಮನ ಒಂದು ಸೇವೆ ಎಂಕ್ಲ ಮಲ್ತ ತನ್ಮೂಲಕವಾದ ದೇವರ ಎಡ್ಡೆ ಮಲ್ತಿರ ಪಂಪುನಂಚಿನ ಪುಣ್ಯಪ್ರದವಾದ ಪ್ರಸಾದನ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ಪಾದು ಕೊರಡೆ ಆಪುನಂಚಿನ ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನಿನ ಮಾತ ದೇವರ ನಿರ್ವಿಘ್ನ ಪೂರಕವಾದ ಪೊರ್ಲುಡು ನೆರವೇರಿಸಾದ ಕುರುಡು ಬಣದ ನಮ್ಮ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾದ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಪರಮಾತ್ಮನ ಸನ್ನಿಧಾನ ಮಲ್ಪುನಂಚಿನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಪರಮಾತ್ಮನ ದೇವ ಸನ್ನಿಧಾನಕ್ಕೆ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ಗಂಟೆ ಬಟ್ಲೆ ಬಟ್ಲೆ
ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಭಜನ ಮಂದಿರ ದ್ವಾರಕದ 9ನೇ ವರ್ಷದ ವಾರ್ಷಿಕ ಕ್ರಾಂತಿ ನೆಕ್ಕರ ಭಜನೆ ಗಣಹೋಮರತಿಗೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆದ ಆ ಭಜನೆಗೆ ಬ್ರಹ್ಮಶ್ರೀ ನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿಯ
Oh,